जदि कहबा बर्तमान ପାଇଁ बैतरणी सतर्क संकेत उपरे प्रभावित होउछि बन्या जल एवं जदि कहबा विपद संकेत तले प्रभावित होउछि किंतु एबे भी मध्य नई फुलिक रहिछि एवं अनेक गाँ रे मध्य जलमग्न होइछि एवं अनेक लोक माने प्रभावित होइछन्ति जदि कहबा जे गत काली ठारू लगाण वर्षा जारी रहिछि गोटे पटरे वर्षा एवं अन्य पटे बन्या निहाती भाबरे बन्या विपन्न ପାଇଁ कि गोटे दुर्दशा बढ़ाई देछि आमे टिके दृश्य देखैबा आमे सेही जगार अछु ये होछि बैतरणी नदीर दृश्य जोठी कि देखुथुबे बर्तमान ପାଇଁ भी मध्य नई फुलिक रहिछि एवं 18.8 मीटर रे बर्तमान ପାଇଁ बन्या जल प्रभावित होउछि कारण जेहेतु बर्तमान वर्षा ऊपर मुंड रहउछि जदि जाजपुर कथा कहबा जाजपुर मध्य वर्षा लागि रहिछि आकु आखि आगे रखिकि जाजपुर जिलापाल मध्य समस्त स्कूल सरकारी बेसरकारी समस्त स्कूल मध्य छुट्टी घोषणा करछन्ति ता सहित एवं जदि कहबा जे जो सरकारी अधिकारी मानकर छुट्टी बातिल मध्य कराଯାଇଛି कारण जो भली भाबरे बन्यार प्रकोप रही एवं लोक मैंने नाई नथिबार असुविधार सम्मुखीन होउछन्ति किभली भाबरे सेमानक पाखरे रंधा खाद्य एवं रिलीफ सामग्री पहुँचो ताकू आखि आगे रखी मध्य प्रस्तुत करा जाउछि अन्यपटे देखिबा जे सीनियर ऑफिसर जहाँ दिया जाइछि जाजपुर दायित्व रे पी अनुसार रेड्डी से मध्य गतकाली राति पहुँची बन्या विपन्नक सह आलोचना करने सहित समस्या पचारि बुझुछन्ति जे किभली भाबरे तांको पाखरे खाद्य पहुँचबो एवं जो माने अछन्ति पानी घेरे तांको केमती रेस्क्यू करा जिवो सबु दिग को जे देखिबा समस्त बर्तमान पई होची तत्परता रही अन्यपटे देखु एबे मध्य फुलिक रही बैतरणी कारण ए पानी हवा द्वारा बन्या आसवा द्वारा दशरथपुर जदि कहबा जो पाटना निकट दुईटी घाई होता है दुईटी घाई रे बर्तमान गोटे घाई जदि मरामती सरी किंतु ये जो अन्य गोटे घाई पाटना निकट रे से घाई रे बर्तमान पानी चलुची जो कस्पा कथा कहतु जयंतरा कथा कहतु एवं दोबाबिल कथा कहतु ए सब अंचल बर्तमान जलमग्न होइछि एवं अनेक लोक जितेबाला देखिए गत काली जो घाई रे आ गोटे घोलिया पड़ा बंध जो काणी नदी में तेणु सेठी जो लोक थे रेस्क्यू कराला एवं भी आहरी किसी लोक जो मैंने घर छाड़ी आसुना ओड्राफ एवं अग्निशम विभाग रेस्क्यू करछन्ति निहाती भाव में कहीपर ये गोटे प्रकार लोकों दुर्दशा बढ़ी दूसरी कारण लगातार देखा तीन तीनोटी बन्या बर्तमान आणिकी लोकंर दुख पहुंचे अन्यपटे ये जो ब्राह्मणी एवं खरस्रोता ये जलस्तर वृद्धि पाई पूरा जब जाजपुर पूरा चित्र कथा कहबा जाजपुर जिलार चित्र कथा कहबा निहाती भाव में लोकंर ये बन्या जो नाई नथिबार असुविधार सम्मुखीन होउछन्ति एवं ता सहित ये जो वर्षा निहाती भाव में लोकंकु आउरी दुख बढ़े देछि कारण गत कालीठू देखिबा पूरा लगातार भाव वर्षा रही जो माने छात ऊपर आश्रय नौतले जो पाल टांगी पाल मारिकी रोहुतले सेमाने भी रहबा मुश्किल हो पड़छि एवं या सहित जो गृहपालित पशु से माने अधिक कष्टदायक होछि कारण जे किछि आमे जा लोकंकर सहित आलोचना करथुलु जे एबे जो गृहपालित पशुंकर बेमार रोग धइलानी जोटा कि तांकर बेक फुलिबा कथा कहतु बा अंटा जो गोड़ फुलिबा ये सब गोटे बेमार है जो बन्या पानी व्यवहार करने द्वारा तो निहाती भाव में सेठी किभली भाव में पशु जो गृहपालित पशु मान औषध पहुँचो से व्यवस्था कराउछि किंतु जाजपुर जिला जो रही प्रमुख नदी कथा कहबा जे बैतरणी ब्राह्मणी खरस्रोता एवं बैतरणी जो रही शाखा काणी नदी ये जो नदी में बन्या आसवा द्वारा लोक नाई समस्या वर्तमान जल घेर भितर रही अनेक अंचल लोक मैंने जमी कहते प्रशासनिक तत्परता प्रकाश पाई जिलार सबू सरकारी बेसरकारी अंगनवाड़ी केन्द्र गुड़ी छुट्टी घोषणा करा ये निश्चित भाव में स्थिति पर नजर रखा जो आईएएस को दायित्व दि जाइए सी भी लोक मान पाखक जाई बन्या विपन्न पाखक जाई स्थिति संपर्क में पचारि बुझुंट केमी लोकों पाखे रिलीफ सामग्री ठिकड़ा समय पहुंचा जाई पारिबो से नहीं विशेष व्यवस्था तो करा जाउछि किंतु आगो को आहरी बड़ वर्षा रही स्थिति आहरी संगीन हो पारे से नहीं प्रशासनिक तत्परता भी प्रकाश पाई सुरेंद्र सामल अधिक सूचना खबर पर दौले।